जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और अभी बज चुके हैं 12, बजने वाला है। मैं नहाए नहीं हूँ, आलू चिप्स बनात हूँ। देखो, आलू ला घिसत हूँ संगवारी हो, देखत रहा। देखो आलू घिसे के। देखो संगवारी हो, अब आलू छीलूँ मैं फिर से। मम्मी ह उबाल उबाल के लेकर जाथे, मतलब ऊपर में सुखाए बर, और मैं घिस के, मतलब आलू ला वो करके करत जात। संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के 5:30 बज चुके हे। मैं कितना बजे से, 4:15 बजे से ना मैं व्लॉग बनाए बर देखत रहूँ, पता है, लेकिन मोबाइल में प्रॉब्लम हो गई इससे। मैं मतलब ऐसे बोलथे ना, इमे क्या बोलथे यार, एमआई में, अरे कुछ यार, अरे वो का बोलथे, याद नहीं आथे। मतलब ऐसे किस्त में लेथे ना मोबाइल, किस्त में मोबाइल लेथे ना, तो किस्त में मोबाइल ले हूँ, लेकिन ना 2 महीना हो गए किस्त पटत, अब ये दूसरा महीना रहिसे, 1 महीना और बचिस हे ना, 3 महीना पटाना है मोला। तो वही अभी मैं वहाँ ले हूँ चंदरपुर में, तो पैसा तो दे डरे हन मोबाइल वाले ला, मतलब चले गए, ऑनलाइन पेमेंट कर दे हन मोबाइल वाले ला, लेकिन वो मोबाइल वाले हा एक जो कंपनी है या फिर जो भी बोलथे, पैसा वैसा दे हे कि नहीं दे हे, नहीं पता। मोर मोबाइल बंद हो गए रहिसे, मोर जी सारो भाई ये कहाँ मैं तो मोर मोबाइल ला देखे होता। अब मम्मी ओतके टाइम में जात रहिसे ना, फिर मैं बोले हूँ, "मम्मी रुक, मोबाइल ला दे तोर," ऐसे करके ओकर मोबाइल ला ले हूँ। फिर ना दीदी के पास फोन करे, "मोर मोबाइल ला का हो गए, देख तो बंद बतात हे, मतलब मोबाइल ला बंद कर दिसे, पैसा नहीं पटे हे करके," ऐसे करके। फिर रुक तो वैसे, फिर मैं जीजा ल भी फोन करे हूँ, पता है कि कैसे ऐसी बतात हे मोर मोबाइल है ऐसे करके। तो वो बोलिस हे, "रुक, मैं ऐसे बात करके देखता हूँ," ऐसे करके। तो फिर वो बात करिसे, तो आधा घंटा में ना चालू करूँ ऐसे बोलिस। आधा घंटा से ना पौन घंटा हो गए, 1 घंटा हो गए, समझ जा, अभी चालू होइसे। 4:15 बजे से मैं व्लॉग बनाऊँ बोलत रहे हूँ, उतने टाइम बंद होइसे, पता है, नेट ला ऑन करे हूँ, अब बंद हो गए मोर मोबाइल। मतलब कुछ दिखात नहीं रहिसे, मतलब वही बतात रहिसे कि पैसा नहीं पटे है, ओकर वजह से बंद हो गए मोबाइल ऐसे कर। फिर दीदी मोर बोलिसे कि मोबाइल वाले तो पैसा दे डरे हन, मतलब देवा तो गे पैसा ऐसे करके, तो वो शायद ना कंपनी में जो भी होथे ना, वो पैसा नहीं जमा करे होही वही मोबाइल वाले हा, ओकर वजह से बंद हो गया ऐसे करके। तहन मैं बोले हूँ, अगर ऐसे है ना तो ते बोलबे, काबर जीजा तो तुरंत जवाब नहीं दे। त मैं बोले हूँ, ते बोलबे ओला, मोबाइल वाले ला, अगर कुछ बोलही त, अगर लेट फीस लगही ना त ते जमा करबे, हमन तो सही टाइम में दे दे हन मोबाइल के पैसा ऐसे करके। मैं 10 तारीख को ले रहे हूँ, 10 जनवरी को, यही 2024, त ओमे ले रहे हूँ मैं, है ना, मोबाइल ना। और पिछले महीना में वहाँ रहे हूँ, त मोरे सामने में, मतलब, जमा होइसे ना पैसा, ऑनलाइन ही होइसे, लेकिन मोरे सामने में। और ए बार भी, मतलब, वो होइसे, पहली बार हरे, मतलब, ऐसे पूरा बंद हो गइस, फिर बहुत टाइम तक वेट करे हूँ, पता है, वो दुकान मोबाइल वाले बोले रहिसे आधा घंटा में ऑन करूँ ऐसा करके। तो आधा घंटा ऑन करूँ किहिस, मोबाइल दुकान जाहूँ तो ऐसा करके, बंद रहथे दोपहर में 5 बजे, वो मोबाइल दुकान जाहूँ तब फिर ऑन करूँ ऐसा करके। तब के बजे गिस नहीं पता, मैं 5:15 होइस ना, तब फिर मैं कॉल करे हूँ, कैसे चालू नहीं होत हे बोल तो ऐसे करके। तब फिर बोलिस भी कि काबर चालू नहीं होत हे, चालू कर ऐसे करके ना। तब फिर दीदी कॉल करिस कि चालू हो गिस ऐसे करके, देख तो ऐसे करके। और जीजा भी कॉल करिस हे कि देख मोबाइल चालू होइस का ऐसे करके। तब फिर देखे हूँ, मोर जी साल हो गए इसलिए तो। उतना टाइम से मैं कुछ काम नहीं करूँ, कपड़ा भी नहीं निकाले हूँ ना कुछ नहीं। ये देखो, मैंने वो बना है, चिप्स बना है संगवारी हो, चिप्स बने थे। उतना टाइम से एक ठो काम नहीं करे हूँ, मुँह धोत रहे हूँ, धोए छो और कॉल आ रहिस ना, तब फिर मैं बात करे हूँ। मम्मी अच्छा हो गया, मम्मी अपन मोबाइल ला छोड़ के गे रहिस, ओकर वजह से मोर बन गिस, वरना मैं हा का करतों पता नहीं। मैं उतने टाइम में सोचत रहूँ आज व्लॉग शूट नहीं करूँ ऐसे कर, कहाँ से व्लॉग शूट करूँ ऐसे करके, कि इतना टाइम में चालू होही ना, कितना टाइम। मोबाइल वाले बोले ऐसे नहीं है कि मोबाइल वाले बोले उतने ही टाइम चालू हो जाए ऐसे करके। फिर बहुत टाइम तक देखे, अब हो ही गिस चालू, लेकिन माइंड मतलब वो ऐसे लगत नहीं बनाए के मन लगत रहिस, लेकिन व्लॉग बनाए लगी, बताए तो लगी कि व्लॉग में आखिर मोर का हो गए रहिस, मोर मोबाइल है साहले जी हो गए रहिस भाई, ये कहाँ हूँ। तो देखो संगवारी हो, आज मैं देर से नहा हूँ, 1 बज गे रहिस हे, मतलब सुबह से आज काम ही रहिस हे। वो एक जन बड़े दादी आए रहिस ना, मोर दादी के बहन, वो आए रहिस हे तो बैठे रहिस हे। सुबह नल खुले के टाइम में 7 बजे आए रहिस हे और मैं सो के उठे रही हूँ, ठीक है, 6:45 बजे, लेकिन मैं 7 बजे ब्रश नहीं करे। फिर वो बैठे रहिस हे, पानी नल खुल गिस, नल के पानी पूरा भरे हन, भरे हन, ओकर बाद ब्रश व्रश करे हन सब, तब फिर जाके नाश्ता बनाए हूँ, नाश्ता खाए हूँ 10 बजे। पर नीचे झाड़ू पोछा दिमाग तहन खाए हन। ओकर बाद फिर ना कढ़ी सब्जी बनाना रहिस हे, मम्मी बनाइस हे कढ़ी सब्जी, मैं तो नहीं बनाए हूँ। अभी मोल बोल के गे, चना फिंगा हूँ, चना चटपट्टी बनाबे ऐसे करके, तो चना चटपट्टी बनाऊँगी। तो ओकरे सेती देर हो गिस हे, इतनी तेती चक्कर में। और मोल नहीं पता रहिस, मतलब मम्मी ऊपर में रहिस हे, मोल उतना कंफर्म नहीं पता रहिस हे कि आज ये चिप्स बनाबो एदे ऐसे करके। तहन ना चिप्स ला मतलब कि ना मम्मी आधा छील लिस, मैं सिलाई करत रहूँ, नहाए नहीं रहूँ लेकिन सिलाई करत रहूँ। तहन फिर देखे हूँ ना मम्मी बनात हे करके, तहन दे बनाबो ऐसे बोले हूँ, तहन फिर बनाए हन। ओकरो व्लॉग ला ना डालहूँ संगवारी हो, वीडियो बनाए हूँ ऐसे नहीं करके, लेकिन नहाए नहीं रहूँ, लेकिन वीडियो चालू कर दे रहूँ, स्टार्टिंग हो गई। त उसमें एकदम दिमाग खराब। तहन बनाए हन और ऊपर में पूरा सुखाए हन, ऊपर में बालकनी में पूरा ऐसे, अभी भी सूखेच हे। और यहाँ पे आंगन में भी सुखाए रहे हन साड़ी बिछा के। फिर ओला मम्मी करी दोपहर में सुपा, एदे मतलब पर्रा में वो कर दिस, ट्रांसफर कर दिस, मतलब बोलती पर्रा में वो कर ऐसे कर, कहाँ करूँ, तहाँ फिर वही करिस हे। तो हमरा नींद नहीं लगत हे, मैं सोए भी नहीं हूँ। मोर आँखी मन ला देखो संगवारी हो, जुगजुगाए कस लगत हे मोला खुद, आँखी बंद होत बंद होत ऐसे लगत, नान नान दिखत हे लगत हे। त कहीं नहीं संगवारी हो, मोला तो चना चटपट्टी बनाना है। और ये मोबाइल के चक्कर में भी हार्ट अटैक आ जातिस मोला, तो ऐसे हो गइस। मोबाइल ऐसे चीज़ है कि ओकरे सहारा जीथन ऐसे लगा। अब मोर जीजा हंसत पता है। मैं बता तो मोर मोबाइल बंद हो गया ऐसे करके। आधा घंटा में चल, मतलब बोली ना, बोले, पूछ ऐसे करके, तो पूछिस मोर व्लॉग कैसे शूट करूँ। आज ना इसे पता है तोला व्लॉग के सूझे ऐसे करके सोचिस होही, पता है, ओला हंसी आ गइस। का करबे, व्लॉग नहीं शूट करूँ तो कैसे चलही ऐसे करके। फिर व्लॉग शूट करूँ संगवारी हो, लेकिन मैं अभी ज़्यादा वीडियो नहीं बनाऊँ, मोर कुछ काम नहीं होए, झाड़ू नहीं होए रूम में। 5:30 बज गए, अभी तुरंत कर दूँ झाड़ू, ऐसे नहीं है। फिर ओकर बाद कपड़ा निकालना है, और ये चिप्स वाले एक्स्ट्रा काम हो गए, चिप्स मतलब पूरा एक में ही करना है। फैला के रखना है। अभी पूरा बालकनी में साड़ी में बिछा के जो रखे हैं ना, ओला भी निकालना है। त वो एक्स्ट्रा काम हरे, त ओला करहूँ संगवारी हो। त मैं आज के वीडियो ला अतनेच रखहूँ संगवारी हो, ज़्यादा लंबा नहीं करूँ। ज़्यादा लंबा करथों, देखो नहीं संगवारी हो आप मन कैसे कैसे करथो। सब्सक्राइबर ह नहीं पता का हो गए, सब्सक्राइबर ही नहीं बढ़त मोर। डेली डालत हूँ संगवारी हो, डेली, लेकिन का पता अब कैसे। चलो कहीं नहीं होए, कम ज़्यादा होत रथे। त संगवारी हो, आज के वीडियो अतने दूर तक। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे।